hakna chafuni china khanyeni thogu china kha vodeya ninti Hare Krishna sual juta manche vongo chunga माया भ्या व संस्कृति नांगो चिना ख बोदेता हरे कृष्ण सुवाल जोता इनाप्या उनो धुंक जी छफु ची बाखन येने निकास नांगो ची बाख नजर माया बाटी पाख भाजो हरे कृष्ण सुवाल माया भाव व संस्कृति नांगो चिनाख Sakit napang, nyone cuandi pun, tawa pun, kakak pun, oleh jolinjo pasa pun, oleh dazu kita tatake pun, sekolah sidang, saatnya monco jajaraga di pun, pintanang, di dunungan sing, sekolah sidang namaskar ya. अनि जोजल पानङ ख छिप्से यङा दिल माम भाव संस्कृति खयान चाहिँ छे पिन्दा माम भाषा खाल जके सियङ जगे उल्टा जिदा इंग्लिश नग ग्रैंडफादर मम्मी डैडी रग राव उमसम लाटा तर खयान चाहिँ वो खड़ा स्यों भने अधे तो ताकुफे वही ताकुफे सार साथे मभिऊ गोभेतन वही जैसे मरु जान यही वो गोभखे दुने चंपू हरेक आतंकारी मंडल संग शेंकी भयादानं शेंकी अथेंतो अथो छिपिसं ले अथो कविता नंग न्याय दिला माम भाव संस्कृति सुनी गया जनता तेगु भयाता राणा शासनं भयाता कोचिला पंचायती सरकार नेपादेया जात जातिया भयाता कोटिला सुनी गया जनता तेगु भयाता राणा शासनं भयाता कोटिला पंचायती सरकार नेपादेया जात जातिया भयाता कोटिला नापा अजी बाजा बचन तया खासेनी न्यवा भया मसो पिंता गुठी जले मठ्याकी नापा अजी बाजाङ बचनन तया खासेनी न्यवा भया मसो पिंता गुठी जले मठ्याकी थौकने लक बक भया जुया वाला भया झेगु स्यों वाला थौकने लक बक भया जुया वाला भया झेगु स्यों वाला थौकने मामबाटा घन्टा मन्टा झास दिस त्यागु मन्टा थौकने मामबाटा घन्टा मन्टा झास दिस त्यागु मन्टा अठे जुगुली झेगु माम भ्या झिसं टोटे मजिला न्यव भ्या सेके माला अठे जुगुली झेगु माम भ्या झिसं टोटे मजिला न्यव भ्या सेके माला मचा खाचा ठगु माम भ्या मलासा झिगु भ्या वो साहित्य गठे माई झिगु संस्कृति गन माई मचा खाचा ठगु भ्या मलासा
झिगु भ्या वो साहित्य गठे माई झिगु संस्कृति गणमाई मान त्यामा माहे जुई थहे मनसी मचा खाचा नकी माम वाहे भगवान माम वाया सेवा है कर्तव्य मान त्यामा माहे जुई थहे मनसी मचा खाचा नकी माम वाहे भगवान माम वाया सेवा है कर्तव्य न्यागुहे जुसाङ माङ भ्या झिदाय झिगु संस्कृति व्यवहार झिदाय न्यागुहे जुसाङ माङ भ्या झिदाय झिगु संस्कृति व्यवहार झिदाय मामङ अबु सेना तगु माङ भ्या मामङ अबु सेना तगु माङ भ्या व्यवहारे छेलेता लिचिलेगु छा ठगु संस्कृति धर्म तोजिलजी झिगु मसिका मान्डे तोता विदेशे छा छेगु वानेगु ठगु संस्कृति धर्म तोजिलजी झिगु मसिका मान्डे तोता विदेशे छा छेगु वानेगु झिगु माम भाषण लाकु खा चेम झिगु माम भाषण लाकु खा चुएम लाकु खा ज्या खेलेम माम भाषण आख बङ्केम माम भ्या झिसङ टोटे मजु माम भाषण आख बङ्केम माम भ्या झिसङ टोटे मजु झिगु माम भाषण जनताया सेवायाम मेपिनिगु भाषण चोयतगु खा झिगु माम भाषण हिलेम झिगु माम भाषण जनताया सेवायाम मेपिनिगु भाषण चोयतगु ख झिगु माम भाषण हिलेम माम भ्या खाली नुवागु चुएगु खागो जगमखु जनताया चेतना ब्यागेगु जावख भ्या खाली नुवागु चुएगु खागो जगमखु जनताया चेतना थाक्यागु जावख भ्या नुवखा ब्याकेगु जावख समाजया हिनु ख जातीय संस्कृति ख जनताया जीवन शैली ख जन्म भूमिया गरिमा ख झिगु माम भ्या हलिमय याङ्गु निवठे पाला पाला छिङचोनी भ्या नुवखा ब्याकेगु जावख समाजया हिनु ख जातीय संस्कृति ख जनताया जीवन शैली ख जन्म भूमिया गरिमा ख झिगु माम भ्या हलिमय याङ्गु निवठे पाला पाला छिङचोनी झिका म्या छेता झिगु माम भ्या स्यस्यौं वाने झिका म्या छेता झिगु माम भ्या स्यस्यौं वाने झिगु माम भाषण हे सल न लला सला यायाङ वाने झिगु माम भाषण हे लला सला यायाङ वाने माम भ्या संस्कृति व सभ्यता तोजी लजी पुस्ताङ पुस्ताङ तक ल लाङ माकते माम भ्या संस्कृति व सभ्यता तोजी लजी पुस्ताङ पुस्ताङ तक ल लाङ माकते जे माम भ्या वो संस्कृति योको योको शुभ भाजु हरिकृष्ण सुवाल जुयाता